तभी हमन मस्त पहुँच गए हन हमर यूनिवर्सिटी में। दे, तुमन ला दिखात हे, ते मन फोटो खींचे ल भूल गए। ये हॉस्टल है, इधर है हॉस्टल तुम लोग का। इधर डांस डिपार्टमेंट है, इधर, उधर फोक म्यूजिक डिपार्टमेंट, इधर हम लोग का संगीत डिपार्टमेंट। जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, आप सबको जम्मो संगवारी मन के स्वागत है संगवारी हो मोर नया ब्लॉग में। संगवारी हो, आज मैं लेगत हूँ ये दोनों झन लइका मन ला घुमाए बर हमर यूनिवर्सिटी ला, मतलब इंकरो होवइया यूनिवर्सिटी ला, अभी होय नहीं है। तो ए दे, तो मस्त कंघी वंघी करत हे, तैयार हो गए, यही छब्बो डेर लगाथे हमेशा। चलो फटाफट से तैयार होई, तहन जाबो मस्त घूमे बर यूनिवर्सिटी। तो अभी संगवारी हो, मस्त तीनों झन तैयार होके निकल गए हैं यूनिवर्सिटी तरफ मस्त घूमे बर। ये दे, जल्दी आओ, वो देख पीछे अच्छो। अभी मैं जात हूँ यूनिवर्सिटी रिजल्ट निकाले बर, मोर रिजल्ट आ गया था, देखथन का होय, किसे हे तेन ला, अभी पता चलही थोड़ी देर में। तभी हमन मस्त आ गए यूनिवर्सिटी में। ये दे हमर यूनिवर्सिटी गेट, चलो घुसथन अंदर, एंट्री मस्त। तभी हमन मस्त पहुँच गए हन हमर यूनिवर्सिटी में। ये दे, तुमन ला दिखात हे, ते मन फोटो खींचे ल भूल गए। ये हॉस्टल है, इधर है हॉस्टल तुम लोग का। इधर डांस डिपार्टमेंट है, इधर, उधर फोक म्यूजिक डिपार्टमेंट, इधर हम लोग का संगीत डिपार्टमेंट। ठीक है, तो अभी संगवारी हो मोर रिजल्ट ह मिल गए मस्त। अब मैं मन ला एती अउ घुमात हूँ। ये दे, ये ना वो डिपार्टमेंट है, क्या बोलते हैं इसको, डिजाइन, मतलब आर्ट एंड क्राफ्ट वाला जो भी रहता है ना, वो पूरा यहाँ बनता है। यहाँ पर एग्जीबिशन होता है, पेंटिंग वालों का हो गया, ये दे मूर्तिकला डिपार्टमेंट वाले लोग का, सबका होता है। तो अभी संगवारी हो मस्त एक नंबर रूम पहुँच गए। तो रूम पहुँचते ही एमन करत हे प्रैक्टिस मस्त। तो मैं जाता हूँ अभी तैयार व्यार होके मस्त दुर्ग मामा घर जाता हूँ मैं, हाँ, कुछ काम से। तो नहीं, काम भी रहिस, नहीं भी रहिस, चलो घूम फिर के भी तको आ जाओ, बेसिकली बहुत दिन हो गए ना। तो घूमे बर तको जाता हूँ और काम तको सब नहीं पड़ती। तो अभी मैं मस्त निकल गया हूँ दुर्ग बर। चलो बस वस पकड़थन, जाथन भी फटाफट से। तो अभी मैं पहुँच गया हूँ मस्त बस स्टैंड। ये देती बस वही तो जात हे एक ठन दुर्ग वाले, चलो जाके बस में चढ़ गया हूँ मस्त। तो अभी संगवारी मैं मस्त पहुँच गया हूँ मामा घर एक नंबर। और बहुत टाइम से पहुँच गए हूँ, लेकिन आके सीधा घोलंड गे हूँ, सुत गे हूँ और एकदम रात के अभी उठे हूँ। तो अभी तो सब झन अंदर में बैठे हैं मस्त, सबका चाहे मऊ में ही मैं बैठा हूँ, मिला हूँ सब झन से नहीं, पिंकू से मिला। पिंकू आहे थोड़े दिन, काबर कि सब झन अपन अपन काम में बिजी है। तो अभी आगे दे बहिनी रिंकू मस्त, और एदे बाद हमर मुड़ी ल, काबर कि मैडम मुड़ी पिरा रहा है। पिंकू, सॉरी, गलती से मिस्टेक हो गया। ये है पिंकू, मोर बहिनी, और ये दबाथे मोर मुड़ी। अभी चलो संगवारी हो, मुड़ी दबाओ सेशन। एक बहिनी दबाइस हे मोर मुड़ी ला, अब मैं एकर मुड़ी ला दबा, फिर मोर मुड़ी ला दबाई। तो अभी देखो, फिर से मोर बहिनी दबाथे मस्त, एक नंबर। बहुत मुड़ी पिरात हे यार, खतरनाक वाली। अभी संगवारी हो मुड़ी पीरा तो करते छे, तो मैं ऊँघात तको हूँ, दोनों झन बैठे हैं मस्त। चलो संगवारी हो, आज के ब्लॉग में यहीं पर खत्म। सब झन सुत गए, बहुत ज़्यादा नाइट हो गई और मैं सुते रहा, उठा और फिर सुतूँ मस्त दबा के, घोलंड घोलंड के। वीडियो अच्छी लगी तो लाइक, सब्सक्राइब, शेयर जरूर करो संगवारी हो। ओके संगवारी हो, बाय। अबे चल ना, बाद में। तभी हमन मस्त पहुँच गए हन हमर यूनिवर्सिटी में। दे, मतलब